राम राम भाई सारा ने, स्वागत है आप सबका मेरे चैनल पर। उम्मीद है आप सारे ठीक होंगे। मेरी तो आदत है भाई सवेरे सवेरे सारा काम निपटा के नहा धो के फिर चाय पानी पिया करूँ। तो मन्ने भी अपना सारा काम कर लिया था, नहा धो के अपना चाय पानी पी ली थी। फिर मेरे ध्यान में आई, मखा कल जो कमीज सिल्या था, सूट सील कंप्लीट कर दिया था। कमीज का तो प्रेस होगी थी और सलवार रह रही थी। सलवार की एक टांग आधम रह गई भाई, यो ब्लाउज भी ठीक हो गया था। शाम ने यो अल्टर का कुर्ता रह, यो रह रहा, आज दिन में यो करूँगी। तो प्रेस करते करते आज लाइट भाज गई। दिन में इसी बिरान माटी करी, सारा दिन नहीं आई। हार के मैं तो बिना ही प्रेस की देनी पड़ी डाल कर। मेरा बेटा तो खाना खा के जा लिया था आज स्कूल में, और बेटी इब लग सोण लाग थी। मैं थोड़ी देर में ठाऊँगी, कदा काम बन लेंदे। मैंने बाहर देखा तो बहुत ही बढ़िया धूप लिकड़ रही थी, अपने तौलिए तालिए बाहर सुखा आई थी। और फिर अंदर आके ना मखा ल्या देखूँ बेटी ने ठाऊँ, तो मैंने अपनी बेटी ठा दी थी, मखा बेटी नहा ले। पर नहाण लागी तो देखा गीजर में पानी गर्म नहीं था भाई, आज ना ताज़ा भिजा लिया था। मैं और मेरा बेटा तो नहा लिए थे, बेटी रह गई थी। इसका पापा जा रहा है ड्यूटी पे भाई, 2-3 दिन हो गए आया नहीं है, तो आज तड़का में देखो कद आओगा। मन्ने अपनी बेटी उमें बिठा दी, मखा तू पढ़ ले, लाइट आवे जब नहा लिए। बोला ठीक है मम्मी। तो मैंने इसकी बाट देख के ना, इसने तो दूध पी लिया वारी। मखा भाई मन्ने तो लाग रही है भूख। बोला ठीक है मम्मी, अपनी अपनी बना लो, मैं अपनी बना के खा लूँगी। मखा ठीक है। रोटी बना के खाण लागी तो देखा कुछ लाण का था ही नहीं। मन्ने भी अपना ठा के मेथी और ला के रगड़ा हाल लिया, मैं सुथरी ही चटनी बनाऊँ। तो चटनी इसी बनाई भाई, गेर के लस्सी और कसूता ही मुँह में पानी आवा था। खा खू के मैं अपना बाहर आके मखा थोड़ी देर धूप में बैठी, तो बाहर फिर वही काम दिख गया भाई। पार्क में देखा घास बड़ी बड़ी हो रही है, मन्ने भी सारी घास की कटिंग करके ना, झाड़ू काढ़ के ना, पार्क जमा एक नंबर का चकाचक कर दिया। न्यून न्यून जाके देखा तो किमें तो नुड़ाई होगी थी, किमें रह रही थी। ल्या मैं सारे पौधे नुड़ाऊँ। दो तीन गमल्या में पौधे सूख गए थे भाई, एक तुलसी लाई, दो ये नए पौधे लाए हैं। तो आप भी पौधे ने संभालदे रहा करो, जिससे थोड़ा वातावरण साफ रहे, ऑक्सीजन आंदी जांदी रहे। तो हम तो कर लिया करा भाई थोड़ी बहुत खुबायत, आप भी कर लिया करो। तो न्यून सी जाके देखा छप्पर के नीचे, ल्या मखा थोड़ा स्कूटी पर साइकिल पर भी कपड़ा मार दूँ। ये देखो पानी की थोड़ी कमी हो रही है, आज शाम में ताज़ा पानी आओगा जब सारे मैं पानी दे दूँगी मेथी मैथी में। और इतनी देर में 3, 3:30 का टाइम हो गया। मेरी बेटी बोली, "मम्मी खाना बना दे, भूख लग रही।" मखा बेटी तू न्यू कह थी मैं बना दूँगी। बोला ना मम्मी बना दो। मखा ठीक है। बर्तन भी तो सारा दिन के पड़े हैं भाई, गर्म पानी नहीं होया था। रोटी बनांदे बनांदे इतना लाइट आ गई थी। मेरी बेटी बोली पहले नहाऊंगी मम्मी। ठीक से। बोला मन्ने एक फ्रेंड का घर जाना है, मखा रोटी खा के फिर जाइए। बोला ठीक है। अभी तो या जाण लागी तो मेरे ध्यान में आई, मखा लाडू बहुत सारे धरे हैं, ब्याह में तै आए थे। ल्या बेटी मखा बाहर बूढ़े खेल रहे हैं तासां आले, सारे दादा ने एक बार मिठाई खुआ आ। बोला जाऊँ हूँ मम्मी। तो सारा ने खुआ खू के ना, मेरी बेटी बोली, "ले बर्तन बाहर की बाहर पकड़ के मम्मी, जाऊँ मैं, लेट हो रही हूँ।" मखा ठीक है, तू चली जा। भीतर आके देखा तो सारा अड़ंगा ही अड़ंगा खिंड रहा था भाई। बोला मैं पहले झाड़ू काढ़ लूँ। झाड़ू काढ़ के ना बाथरूम की साइड I तो हो ध्यान में आया भाई, कल तो बीरवार, कपड़े भी नहीं धोए। मन्ने अपनी मशीन चलाई और कपड़े धोण खातर छोड़ दिए। फिर अंदर आई रसोई की साइड, मखा आज तो कुछ महसूस नहीं हो रहा है, कुछ कमी है जणू। फिर दिमाग में आई, तन्ने तो आज कुछ पिया ही नहीं है। मन्ने अपनी एक कप कॉफ़ी की बनाई और पी के ने, ये देखो सारा को झाड़ू झूड़ू लिकड़ गया था, पूरी क्लीनिंग हो गई थी। और पी के अपनी कॉफ़ी और दोबारा काम की साइड। अपना तो वही काम भाई, ओड़ा और बोड़ा फिर मशीन धोरै आण बैठा, धंधा यो ही है अपना तो। तो आज यो अल्टर का सूट रह रहा है, ल्या मखा इसने निपटा दूँ। तो मैंने सारा खोल खाल दिया था, प्रेस कर दी। इतनी देर में कपड़े धुगे थे, मैंने निचोड़ के सारा बाथरूम साफ करके ना कपड़े धर दिए थे। मखा इब तो सवेरे ही सूखेंगे भाई, शाम हो रही है। तो 6, 6:15 का टाइम हो गया था। इतनी देर में मैंने रसोई में बड़ के देखा, मखा तो सब्जी भी बनानी है। फिर छोड़ मखा थोड़ी देर में फिर बनाऊंगे, इब तो बखते पड़ा है। मैं बोली बेटी ती, "चल मखा बेटी थोड़ी देर घूम के आएंगे।" हम घूम के आए पाछे, फिर मैंने सब्जी की तैयारी करी भाई। टिंडे धरे थे, ल्या मैं टिंडा की सब्जी बना दूँ। बनाने तै पहले फिर ध्यान में आया, ओहो, मखा इब तो सारे दरवाजे बंद है, पहले एग्जिट फैन चला, नहीं तो सारे घर में धुआं ही धुआं हो जाएगा। तो टिंडा खातर मैंने अपना छोंक काट लिया था, ये देखो सारी, और करारा हाथ तड़का ला के मैंने सब्जी धर दी थी। मखा इतना सब्जी बनेगी, कुछ ना कुछ तो काम करांगे, ठाली तो के बैठा जावा है। तो सब्जी का ये देखो कितना बढ़िया तड़का हो, आपा पानी आने लग रहा मुंह में। चढ़ा के सब्जी मैं दोबारा फिर अपना देखा फ्रिज खोल के, मखा पहले दूध बाहर काढ़ दूँ भाई, नॉर्मल टेम्परेचर पर आ जाएगा, इतना ज़्यादा ठंडा नहीं रहेगा। तो 1 घंटे पहले पीने ते पहले दूध बाहर काढ़ दिया करूँ भाई, फिर मड़ा न्यू आया करके पी लिया करा। मेरे दिमाग में आई आज तो मखा इब लग लेट हो गए भाई, पहले मखा जोत बत्ती करा। मन्ने अपने हाथ पैर धोए और जोत बत्ती करी लेकर राम के नाम। इतनी देर में बालक आ गए थे, मारण लागे रुक्के, "मम्मी, मम्मी, मम्मी, भूख लाग रही है।" मखा बेटा 2 मिनट रुक जाओ, राम के नाम तो शांति ते ले लेने दिया करो। मखा के चाला हो गया। तो आप भी तड़के सांझ थोड़ा राम का नाम दोनों टाइम ले लिया करो भाई, थोड़ा और तो किमें हुंदा नहीं, न्यू है थोड़ी ही जो दया भावना है वा थोड़ी बहुत बची रह जा है, और कुछ नहीं है। तो करके सारा काम मन्ने सोचा ल्या मखा पहले एक कप गर्म पानी का पी लूँ। तो अपना मन्ने एक कप गर्म पानी का ठाया करके गर्म और अपने पी लिया। फिर आजकल ठंड का मौसम हो रहा भाई, आटा भी ठंडा पानी में नहीं गूंदा, थोड़ा नुआया नुआया पानी करया और आटा गून्या। आटा गून के धरया था इतनी हाण में, बोले, "मम्मी, साथ की साथ दे दो, आज तो भूख लाग रही है।" मन्ने भी अपने दोनों बांदर बैठाया के न, ले माँ जीम लियो भाई दोनों। सब्जी भी बन के रेडी हो गई थी, दोनों बालक बैठाया के न और घाल दिया इनका खाना। ले मखा खा लो साथ की साथ। दूध गर्म हो गया था इतनी देर में। इब तो गर्म गर्म दूध दो भाई बालका ती, खांसी जुकाम ते बचे रह जा हैं। मखा ताम दोनों खा लो, उसके बाद मैं खाऊंगी। पर सब्जी देख के मेरा बेटा बोला, "मम्मी, मैं नहीं खाऊं टिंडिया की सब्जी।" माँ तू के खाओगा? बोला, "मेरा तो बुरा भेद है।" मखा ठीक है भी, तो तू ले माँ बटेऊ वाली फीलिंग। देख ले कितने राजी हो रहे हैं। तो खा पी के खाना और हो गए थे, मन्ने अपने गुदड़िया में बोच दिए। तो आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। हमारा चैनल ने सब्सक्राइब कर दियो। राम राम।